जोहार। हमरे ई वीडियो सीरीज में नागपुरी किताब मंजर भाग 2 जेके झारखंड पुलिस में, उत्पाद सिपाही में और क्षेत्रीय कार्यकर्ता में पढ़े के सेकर कहानी के एक एक करके विस्तार पूर्वक समझा थी। हमनी मनी पिछला जितना भी वीडियो अपलोड करल जाए है सेकर में 3 कहानी के समाप्त कर चुकी, जेकर में डिटेल वाइज कहानी रउरे मन के बताल जाएला पावर पॉइंट के माध्यम से, उके हमनी माइंड मैप के माध्यम से रिवाइज करीला और फिर जे तीसरा वीडियो होएला वो कहानी से जे भी बहुविकल्पीय प्रश्न बन सकेला सेके रउरे मन के बताए कर हम प्रयास करीला। तो ई तरी एक कहानी के एग्जाम कर point of view से रउरे मन के हम समझाए कर प्रयास करत ही। उम्मीद करेला कि रउरे मन जितना भी वीडियो डाले थी हम सेके देखत हवा और कहानी के बेस तरीके से रउरे मने समझे कर प्रयास करत हवा। आज हमनी के पढ़े के बजर के वायर, जे कि मंजर भाग 2 कर चौथा कहानी है के 3 कहानी हमनी भाफल कांदा, स्वाति मधु और madam miss honeymoon के विस्तार पूर्वक देख चुकी। तो आज के बजर के वायर, और जैसे कि हर कहानी में रउरे मन के बताए रही कि कहानी कहे कर जे कहानीकार कर होएला कुछ ना कुछ उद्देश्य होएला, कहानी लिखल जाते या कहल जाते तो कर कुछ उद्देश्य होएला, समाज में कुछ ज्ञान देवे कर या कोई भी शिक्षा देवे कर उमन कर प्रयास रहेला। तो बजर के वायर रउरे मन वीडियो के अंत तक देखबा तो रउरे मन के पता चली ई कहानी कर उद्देश्य जे है उकर में बताल जाए है कि शिक्षा कर का महत्व होएला और कैसे एक इंसान जे है कभी भी अगर उके सही ज्ञान मिली तो वो उके अपनाए के अपन जीवन के बदल सकेला। तो जे बजर के वायर होएला ना, जेके हमनी कहेला कि बंद दरवाजा, कि दिमाग कोई चीज के समझे नहीं खोजेला, तो वह तरी हिया कहानी में रउरे मन देखबा एगो छुआ रहेला, हीरू नाम कर के एगो छुआ रहेला, से पढ़ाई लिखाई के महत्व के समझबे नहीं करेला। ओकर माए बाप मने बहुत समझाए ना, ओकर जे बड़की दीदी रहेला ओहू के समझाएला पढ़ाई लिखाई के का महत्व है, लेकिन उ समझे कर प्रयासे नहीं करेला। लेकिन जैसे ओकर जीवन में एगो घटना घटेला, वो घटना के इतना प्रभावित करेला कि वो शिक्षा कर महत्व के भी समझेला और पढ़ेला भी और गांव कर उस दलपति तक बन जाएला। तो यही चीज के बताए कर प्रयास करें गिरधारी राम गौंजू अपन कहानी बजर केवायर में कि कखनो देरी नहीं हुएला। शिक्षा में पिछला वाला कहानी जे हमनी पढ़त रही सेकरो में रउरे मन के बताल जा रहा है वयस्क शिक्षा के बारे में या उकर महत्व के बारे में बताल जाए है और हिया बताल जाए है कि अगर ठीक है समय जखन रहे स्कूल जाए कर बेरा उ नहीं पढ़लक, लेकिन अगर उके पढ़े के मन करत है तो उ समय बीतल बाद भी पढ़ सकेला और अपन जीवन के बेहतर तरीके से जी सकेला। तो चला देर न करते हुए हमने सबसे पहले देखीला कि कहानी कर कहानीकार यानी कि गिरधारी राम गौंजू कर जीवनी के बारे में थोड़ा बहुत या इनकर जीवनी के हम समझे कर प्रयास करीला। डिटेल अगर जाने के तो PDF Telegram channel में हम डाल दो, हुआ रउरे मने इके डिटेल वाइज पढ़ लेबा, जेकर में जेके ग्रेजुएशन में रउरे मन के सहायता हुई। ग्रेजुएशन लेवल के जे भी एग्जाम हुई, चाहे दरोगा हुई चाहे सीजीएल हुएला या ग्रेजुएशन लेवल कर जे भी एग्जाम है ओकर में एक कर जीवनी जे है पढ़े के, जेपीएससी में भी कर जीवनी जे है पढ़े के, तो ई चीज में रउरे मन के काम देवी। तो एखन हमनी के हिया पढ़े के नखे जीवनी, तो बेसिक जे जानकारी है से के हमनी हिया जाने का प्रयास करत ही। तो हमनी जानीला कि इनकर जे जन्म है 5 दिसंबर 1949 ईस्वी के खुटी गांव में, एक गांव है के बेलवा दाग गांव, तो उकर में इनकर जन्म हो रहे और कोरोना के समय बहुत ही दर्दनाक इनकर मृत्यु हो रहे। कहने का मतलब हिया रउरे मन अगर तनी मनी न्यूज देखबा तो इके इलाज करेले हॉस्पिटल में एडमिट करेले या जगह नहीं मिलक हॉस्पिटल में और हॉस्पिटल के बाहरे दम तोड़ दिले। उकर बाद 2022 में मृत्यु के उपरांत इके पद्मश्री भी देवल गेलक। इकर रचना मन रउरे मन देखबा तो पावा मोर गांव कर अखरा, अगर एमे रउरे मने नागपुरी से कह बा तो हुआ नाटक हमनी के पढ़े खुएला अखरा निंदाए लग से नाटक जे लिखल जा है उ गिरधारी राम गौंजू करे के। उकरे तरी जागी जवानी चमके बिजुरी फिन भेंट और दूसर नगी तक से ई तरी बहुत सारा रचना ई रही छे और इकर शोध जे है पीटर शांति नवरंगी ऊपरे है, जेकर शोध का नाम है के पीटर शांति नवरंगी व्यक्तित्व और कृतित्व। तो ई तरी रउरे मन इकर बारे में जे भी जाने चाहला से कर महत्वपूर्ण जे भी बात है से के हम लिख देही रउरे मने देख लेबा। ओके, अब हमनी कहानी में तनी सुन जाइला और कहानी के देखे का प्रयास करेला। तो उम्मीद करीला कि रउने के मन के जगह किताब होई और उ किताब में जहां भी हम line by line पढ़त ही से के रउरे मन देखबा और इमेज जे हिया आवत है से को देखबा और तनी मनी कहानी के बेस से एआई करे कर प्रयास करबा। तो सबसे पहला पैराग्राफ में हिया संवाद देवल जाए है माय और बेटी कर। तो हिया जे है माय कहेला सगरो दुनिया कर छुआ स्कूल से आए गेले, ई छोड़ा का करेला तब एकनो ले नी दिसे, जा तो मैया दई काबे काले नहीं आवेला ई छोड़ा जीव टंगाए रहेला। तो हिया माय है एक पात्र है के जे अपन बेटी से जेकर नाम आगे हमनी के पढ़े पता चली सुकराती, एक सुकराती एकर नाम है के सेकर से ही बोलेला कि गांव कर जतई छुआ मन है सब स्कूल से आए गेले, लेकिन एखन तक जे है इकर बेटा जेकर नाम है के हीरू, जे कहानी में आगे हमनी के पता चली से एखन तक स्कूल से नहीं आए है। तो ओहे जे है तनी खिसाल और चिंता में है माए, अगर बेटा सांझ तक ले स्कूल नहीं से घुर के घर नहीं आवत है तो माए के तो तनी मनी चिंता होबे करी। तो बेटी के कहत है खिसालो है। कि एखन तक काले उ नहीं आवत है और चिंतो उकर में है। तो ओहले अपन बेटी के कहत है, जातो तनी मैया देख के आबे, काले एखन तक हीरो नहीं आए है। सुकराती माई खोबराले में अनसाय के कहलक। तो यही चीज जे पहला लाइन में कहल गेलक कि कहत है माए कि जा देख के आबे, तो उके दूसरा पैराग्राफ में बतायल जाए है कि उ तनी खोबराले, यानी कि तनी खिसाले टाइप से उ बोलक और उके चिंता भी रहे। सुकराती कहत है, जात हो यो हीरो के देखे ले, कहते निष्कलक। तो ई तरी जे इकर बेटी रहे, जेकर नाम रहे सुकराती, रौरे मने याद करबा ओकर बेटी के का नाम है कि सुकृति से के उ कहलक। तो ओकर बेटी जे है बात के सुनलक और कहते, जाते हो यो, हम देखब कि हीरो काले एखन तक नहीं आते। और ऐसन कहते कहते वो घर से का होवेला, निकलेला। तब निकलते का देखेला से के अगला लाइन में लिखल जाए है, हीरू थैला पार्टी के एक दने पीठ बटे टांगले, दोसर हाथे कासी घास में मुगरी जिया गैरसा गेतु और बड़ बड़ पोठी मछरी के गाखले टांगले आवत रहे। अब इकर से हिया सवाल बन सकेला। सवाल का बन सकेला से के रौरे मन देखा। हिया कहा थे कि जैसे वो निकलेला, का देखा थे कि एक बटे पीठ में उ का बांधले है, थैला पार्टी के टांगले है। मतलब हमनी स्कूल में कैसे जात रही, गांव में अगर छुआ बरा स्कूल जात होगा, तो उ तरी हिया थैला पार्टी के एक बटे पीठ में टांगले है, दूसर बटे कासी घास में का के उ बांधले है, मुगरी जिया के, गरिशा गेतु के और बड़ बड़ जे पोठी मछली रहे से के गांथले है, टांगले आवत है। तो रौर मन के हिया सवाल पूछल जाए कि मुगरी जिया, गरिशा गेतु और बड़ बड़ जे पोठी मछली गांथले रहे से के का में गाथल जाए रहे? तो कासी घास में गाथल जाए रहे। केकर द्वारा? तो हीरो के द्वारा। इकर से देखते पता चल जाएला या मैया के, यानी सुकराती के पता चल गेलक कि ई जे छोड़ा रहे उ स्कूल में पढ़े के छोड़ के या स्कूल से छुट्टी के बादे कहाँ चल गेलक, मछली मारे, और सेहे ले उ जे है घर एखन तक नहीं आए रहे। तो से ले खिसाएला इकर दीदियो, यानी कि सुकराती, और कहेला कि my जगह जा, my तो के सिखाबो करी। सेहे चीज आगे लाइन में हमनी के पढ़े के लिए मिली। तो आगे का कहेला, जुला पेंट में जांग कनपटी घाली पानी माटी छिटकल आहे, सुखल कादो दिशत है, गोड़ हाथ के रगदाव बेस से धोआव न के बोड़ा पानी में धोआल उकर गोड़ हाथ सफा झलकत है। तो मछली मिली तो कादो खेत में जाई तबे तो मछली मिली। तो हिया छुआ रहे, तनी गो छुआ रहे जे कि स्कूल पढ़े जात रहे, तो कोनो तरी उ गेलक और मछली के मारलक, ओकर बादे हाथ गोड़ के धोवालक। लेकिन हुआ डोभा में का मिली? कादुए पानी मिली। तो कादो पानी जे धोआए रहे से सफा पता चलत रहे और ओकर जे कपड़ा मने रहे सेकर में या शरीर रहे ओकर में तो कादो पूरा छुटकल रहे। से के ही लाइन में बताल जाए कि जांग कनपटी गाली पानी माटी छिटकल रहे, यानी कि जे कादो माटी रहेला उ छिटकल रहे, सुखल कादो दिशत है। तो जे पानी से धोआए रहे उ सूख जाए रहे, तो माटी माटी बाँच जाए रहे, पानी तो सूख जाए रहे। तो गोड़ हाथ के रगदाव बेस से धोआव न के, मतलब उ मछली मारल बादे ठीक से गोड़ हाथ के धोआए भी नहीं रहे। गोड़ा पानी में धोआल उकर गोड़ हाथ सफा दिखत रहे, यानी कि गंदा पानी में जे धोआए रहे वो हीरू अपन गोड़ हाथ के से सफा झलकत रहे। तो छुआ कोनो तरी धोआलक और कहलक घर आलक। देरी भी होवत रहे, काहे कि सांझ होवत रहे, तो ओकर माई के चिंता भी होवत रहे कि काल एखन तक नहीं आए है। तो ई तरी ई पैराग्राफ में इतना चीज हमने के जाने के लिए मिलेला कि एगो छुआ रहे हीरू, जे कि स्कूल से सांझ हो गेलक लेकिन घर नहीं लौट रहे। तो ओकर माय जे है तनी खिसात है, तनी चिंता में है और कहत है अपन बेटी के कि जा देख के आबे हीरू कहाँ रहलक। जैसे ओकर बेटी निकलेला तैसे देखेला कि ई तो मछली मार के आवत है। अब आगे देखा कि कैसे ओकर बहिन जे है ओहो खिसाएला और कहेला कि my जगह जा, तो के एखन सिखाबो करी। तो ओ तो हाँ ना, ओ तो ई बाबू जाए रहे मछली धरे स्कूल। तब ओकर बहिन का कहते, ई तोय जे इतने देरी कर ले ओकर कारण तो यह रहे कि तोय जे है स्कूल में पढ़े छोड़ के यहाँ मछली धरे जाए रहिस। रह जाने दे आयो के तनिक नजो धो, हाँ ना, धोए तो के। तो यहाँ डरुआ थे बड़का बहन के, तो छोटका भाई के डरुआ थे कि माए के जाने दे, तनी माए जानतो तो के हाँ ना अच्छा से सिखातो धोतो। तो इस तरह से हम लोग गांव में बोलते हैं। तो इसने कहते, इतने में आयो हार मूड में नेठो और गगरी के खखिया ले निष्कलक। तो हीरो के लरुआल पाताल पताल ले सुखल टटाल मुंह हार के देखलक, मछरी कर झांटी टांगले आवत है। तो जैसे एखन ई मन जैसे सुकृति बाहर निकललक और देखत है कि हीरू आलक, तो अब धीरे धीरे my भी निकलत है। My के पानी लाने जाए के से ले उ मूड में नेठो, रौरे मन के पूछल जाए कि मूड में उ का लेवत रहे गगरी के साथे, तो नेठो रहे और गगरी नेठो। रौरे मन अगर गांव घर से होबा तो जानबा कि मुड़ी में जब कोनो सामान हमनी बोहिले तो कपड़ा कर एगो का बनाए दिले, गद्दा टाइप से बनाए दिले, से के हमनी नेठो कहिले। तो इस तरह नेठो और गगरी लेके उ निकलत रहे, पानी लाने जात रहे। तो देखा कि हीरू हिया आवल है और उ बिहान कर खाल रहे, से ले लरुआल पताल ले और सुखल टटाल मुंह हारू कर माय के दिखत रहे। तो बिहान कर खाल रहे और सांझ के वो घूर के आवत रहे, तो उसने वो दिखत रहे। सांझ के घर आवे के चाही, तो घर आवे के जगह मछली मारे चल गेलक। अब ओकर माय कर खीस रौरे मने नेक्स्ट पैराग्राफ में देखा, कहाँ मर रहिस रे मरिनाहा। तो ओकर माय अब ओके गरियात, ओकर दीदियो धमका रहे कि माय हाँ ना तनी जाने दे, ओकर बादे तोके सिखातो। तो माय जैसे देखेला तैसे ओके गरियाएला, तो के भूख भूख प्यास लागेला कि नहीं। तो इहे तरी जब छुआ कहीं देरी कर देवे ना, या उम्मीद रहेला कि 1 घंटा में आवी और वो 1 घंटा 1.5 घंटा हो गया, 2 घंटा 3 घंटा हो गया, नहीं आवेला, तो माय कर तो खीस रहबे करेला। तो गोटे गांव कर छुआ कर घर घुर रहा है स्कूल ले, तो ओकर माय कहत है कि गांव कर जतई छुआ रहे स्कूल से घुर रहा है और तोय कहाँ एते धीरे रहीस, है ना? तो स्कूल जाए रहीस कि मछली धरे? तो हाथ में ओकर मछली दिखत है, तो कहत है कि तो स्कूल भेज रही हो तो के कि मछली धरे भेज रही हो तो के। तो एहे तरी या ओकर माय जे है खिसाले ई सेंटेंस जे है या संवाद जे है वो बोलत है। से तो बताओ, हीरू कहलक, स्कूल ले घुरे घरी धैर आनत हो। तो हीरू अपन बचाव में कहत है कि हम स्कूल जाए रही, लेकिन स्कूल से जब छुट्टी होलक तखन हम मछली मारे चल गेली। अब काले गेलक मछली मारे, सेकरो उ कारण आगे बतायला। आयो हार दोहरालक, स्कूल से घुरे घरी, हाँ ना, धैर्य आनत हो। मतलब वही बात होएला ना कि जैसे कोई बोलत है कि हाँ ना, छुआ कहलक कि हम तो स्कूल से छुट्टी होलक ओकर बादे मछली धरे जाए रही, तो ओकर मायो कहते, हाँ रे, तो मछली धरे जाए रही। तो वह तरी ई दोहराएला और घरे आए लेते तबे खौफ से मछली धरे जाते। तो ओकर माय चिंतित रहे ना, तो से ले कहलक कि तोके अगर मछलिए मारे के रहे तो पहले घर आतले और ओकर बादे मछली मारे जातले, तो तोके हाँ ना हुंदे से जाए का जरूरी रहे? तब यहाँ आगे फिर हीरू का कहेला या काले वो मछली मारे जाएला, से अगला सेंटेंस में या अगला पैराग्राफ में हमनी के पता चलेला। तले ओहे पहिनत भात भर के बेगर तियन कर मड़ाए देते। तो ओकर रीजन ई रहे क्योंकि रोज रोज पहिनत भात खाए मिलत रहे, जेकर में नून छिड़ के ऊ खात रहे। तो ओकर मन रहे कि एक दिन हमके तनी अच्छा से या स्वाद वाला सब्जी के मिले, से ऊ मछली मारे जाए रहे। तो यहाँ पहिनत रउर मन के पूछल जाए कि हीरू के रोज रोज का मिलत रहे, तो पहिनत भात के मिलत रहे। मोय नी खाब रोज रोज पहिनत भात नून छीट के। तो पहिनत भात में वो का खात रहे? नून छीट के खात रहे। तो वही चीज के तनी ठीक नहीं लागत रहे कि रोज रोज पहिनत भात खाए खाए के आमसा जाहो, तो आज मछली मारबो तो मछली खाए ले हमके हिया मिले। तब ओकर माय कहेला, आयु हार फिन खिसाए के कहलक, हाँ, पढ़े लिखे के छोड़ और रोज मछली खकरा के धैर चल, खाबे रोज तले मछली भात, स्कूल तो जाए रहो। तो फिर हिया ओकर माय कहेला, तो के इतना चटक चटक खाए के मन करत है तो स्कूल जाए तो छोड़ दे, रोज तो मछली खखरा के धरे धैर चल, रोज दिन मछली खखरा तो खाबे। तब हीरो फिर कहेला, स्कूल तो जा रही है। तो ओकर माय के कहत है कि तोर काम रहे हमके स्कूल भेजे, हम स्कूल जाए रहो और स्कूल से जे छुट्टी होलक ओकर बादे समय मिलक, ओकर में हम मछली मारे जा रहो, ताकि हमके मेहनत भात खाली खाए ले तो ना दे। तो ये तरी ई आपन बचाव करत रहे, माय आपन चिंता के गुस्सा में है ना बताए कर प्रयास करत रहे। तो हिया ये सारा चीज है कि इकर माय जे है गगरी लेके पानी निकले ले निकललक और इके देखत है कि मछली लेके आवत है। अब नेक्स्ट स्लाइड में हमने देखे कर प्रयास करत थी या नेक्स्ट जे पैराग्राफ है उकर में समझे का प्रयास करत है कि आगे का घटना घटेला। तो उम्मीद करी रउरे मन जगह किताब हुई तो किताब में तनी सिन कंसंट्रेट करा और तनी हिया इमेज के देखा और उकर बादे समझे कर हमनी प्रयास कहिला। तो घूरे के बेराजुन, हाँ ना, धैर्य आन लो। तो अब हीरो जो है अपन बचाव करत है कि हम जखन स्कूल छुट्टी होला तब गेलक, तो जब हमर घूरे कर समय रहे से बड़ा हम गले, हाँ, मछली मारे गेली, तो हियाँ हमर पढ़ाई कैसे छूटलक? तो यह चीज के उ तनी सुन बताए कर प्रयास करत है। ले आइग में पकाए दे और भात बाइच से दोहरावन ले यो। अब हीरो कहत है कि मछली लाइन हो तो इके ले आइग में का कर दे, पकाए दे और आइस तो दोहरावन ले हमके भात चाहिए, यानी कि एक बार हम भात नहीं खाब, है ना, दू दू बार हम भात खाब। तो आइस दोहरावन ले भात बाई छे कि नहीं बाई छे, से हीरो जो है अपन माय से पूछत है। तनिकुन हेड़ुआ निस्काय के मछली संगे साइन देबे हीरू कहलक। तले आयु हार कहलक, रा चुआ ले पानी एक गगरी लाइन देख ले यो। तो कहने का मतलब है, हिया कहत है अपन हीरो कहत है कि जे मछली लाइन ही से के तो आइग में पकाए दे और उकर में हेड़ुआ साइन दे। तो उकर माय कहत है कि गगरी से पहले हम पानी ले आना थी, चुआ से पानी ले आना थी, नहीं तो अंधार हो जाए, नहीं तो पानी लाने हम नहीं पारब। तो हीरो का कहला, हमके तुरते एखने चाहिए, से चीज अगला सेंटेंस में लिखल है, नहीं मोर ले आगे पकाए दे, तले पानी पानी आने जावे। तो छौआ मन तो ऐसने होएला, जे कह देले से तुरते होवे के चाहिए। तो उ अपन माय से जिद करत है कि एखने तो मछली के पका, ओकर बादे पानी तो लाने जाबे, अंधार हुए कि का हुए सके हमने हियां जानब नहीं, तोर पानी आनत ले तो पाई जाए मोर मछली। तो से हे ले ई तनी भूखालो रहे, बिहान कर खाल रहे, तो ई तुरते कहत है कि हमके का चाहिए, एखन तुरते में मछली चाहिए, तो पकाए ले, ओकर बादे पानी लाने जा। ई छोड़ा कर जिद में कोनो नहीं सूझे, आइग मांग के धरा धरात ले तो अंधार हो जाए, जा रूठू घरे आइग मांग ले। तो माय जो है वो खिसात है, लेकिन फिर भी छुआ अगर कहत है कि एखने हम खाब और भूखा ले, तो माय कतनो खिसात है, लेकिन फिर उके कहत है कि जा तो आइग मांग लानबे। और उकर बादे हम मछली पहले पकाइए देबो, उकर बादे हम पानी लाने जाबो। तो सबसे यहाँ इम्पोर्टेंट है, यहाँ किकर घरे उ आइग मांगे भेजेला? तो रूठू घरे। उम्मीद करीला किताब रउरे मन जगह है। तो रूठू घरे जो है उ आइग मांगेले उ का करेला? जायला। हिरू जायक लागलक तो आइयो हाथ टोकलक, जुजा हिलाए, हाँ ना, हिलाए होते जा तले लानबे तोर ओंजरा में। तो कहत है ई खाली यहाँ एकदम जोश में रहे ना कि एखन पकाबे करब और खाबे करब, माए पकाए देबे, उकर बादे खाबे करब। तो जैसे माए कहेला कि जा रूठू घरे आइग लइके आबे, तो ई ऐसने चल जाएला। तब उकर माए कहत है कि का ओंजरा में, हाथ में तो लानबे आइग के, कोनो लेते जा, उकर बादे लानबे। तब हिया छाइन कर ओरी ले गोट के खापरा के लेते जा। तब उकर माए कहेला कि खापरा के लेते जा। खापरा कुछ इस टाइप से, पहले गोल टाइप से इसे और जेके सिलेंडर रहेला, तो सिलेंडर कर एक हिस्सा के ऊपरे हिस्सा के काट देबा तो आधा जे सिलेंडर बाची, से टाइप से एगो खापरा आवत रहे। तो उ खापरा के उ कहलक कि लेते जा, हुआ आइग के राइक के लानबे। आवी बियारी बेरा तले खोजी घर डुबते लिले। तो कर माए गरिया तो है कि एक तो सांझ करके तो आले और उकर बादे आते आते कहा थी खाए ले मुके दे, अंधार हो गई तो हम पानी कैसे ला? तो खिसा तो है, बोलतो है, लेकिन छुआ कर जे डिमांड है से को वो पूरा करे कर प्रयास करे थे। इतना खंगरल रहीस तो काले घरे झट के नी आले। तो इतने तो के भूख लागत रहे तो पहले घर आतले, खाए पीतले, खातले पीतले, उकर बादे मछली मारे जातले। तो माए ऐसन कहते। इतना कह के घर बारी कर घोरना और घोरल सुखल सेंधवायर झांटे के एक मुठा नियर I के सलगाए ले तोरलक और एक मुठा सुखल पूरा गांज के खींचलक और रसवा ढुकलक। तो इतई कहते हुए उ जे है ना, आसपास में गांव में कैसे हमने हिया छकीला, तो हिया जे सिंधवाइर रहे सेकर हिया का बनल रहे, हिया मतलब गाड़ल रहे। तो वहां से सिंधवाइर के लानलक ताकि उकर में आग लगाए किया हुआ चूल्हा जोरे में तनी आसानी हुई। सुखल काठी रहे और यह जगह पूरा गादा रहे, तो पूरा गादा से वो का करलक, पूरा के तनी सुन निकलालक और आग तो लानते रहे, उके है तनी सुन फूकी और उकर बादे ई सलग जाए। उकर बादे जे बड़का मोटका काठी रहेला से के बाद में ई कहेला कि जा लानबे, काठी के जोड़ देबो और उकर बादे उ मछली के पकाएले, ठेंगोर बनाएला और उकर बादे हुए मछली के पकाए कर व्यवस्था करेला उकर माए। तो सके आगे पैराग्राफ में देल रहे। तो हिरू खपरा में आइग मांग आनलक। आयो हिया पूछल जाए, का में आइग मांग के लानलक और केकर घर से? तो खपरा में मांगलक, है ना। आयो हार सुखल पोरा मुड़ियाए में अंगूर राख के फुक बरुआलक और झूरी के धराए देलक। तो चूंकि पूरा है तुते आग लाग जाला, तो ठेंगुर पहले पहले का होत रहे ना, गैस हमनी के एखन तो बहुत आसानी से जला ली, लेकिन पहले इस तरह से गैस नहीं रहत रहे। तो केकरू घरे अगर चूल्हा जलवत है या जले लागे तो ओकर घर से ठेंगुर लानत रही। ओकर बादे पूरा उरा तुरते आग धर लेवेला, तो ओकर में फूक के धरा लेली। ओकर बादे सिंदवार के जाटी उकर से तनी सुन कम टाइम लेवे, इकर से ज्यादा टाइम लेवेला, लेकिन जे मोटका काठी रहे ओकर से कमे टाइम में जलेला। तो ई जल जाए, ओकर बादे मोटका काठी के लानी, मोटका काठी जल जाए। तो ई तरी आइग कर या ठेंगुर कर बनाए कर ई प्रयास करत है। अब आगे का कहला सके देखा। तले हीरू के कहलक, देख बेटा, हेठे एको फारा काठी नखे। तब इकर माय कहते कि एको फारा जे है काठी नखे, यानी मोट काठी लकड़ी नखे। और जब तक मोट लकड़ी हिया नहीं देवब चूल्हा में, तब तक आइग या ठेंगोर बनी तो बनी कैसे? माचा ले दू चार फारा काठी उतराए दे। तब हिया रौरे मन के पूछल जाई कि इकर माय जे है हीरू के कहाँ से काठी निकलाए कर बात करे थे या कहाँ से लाने ले, है ना, कहा थे? तो माचा से लाने ले कहा थे, है ना। तो ई चीज के रौरे मन तनी मनी के समझे कर प्रयास करबा कि कहाँ से, है ना, काठी उठी लाना थे। देखा, हिया जे है इसन जैसन हम हिया घेर ही, उसने रौरे मन भी के घेरे कर प्रयास करबा। फिर माचा चगलक दूरा कर सिकरी के टंगाए के और आंबा काठी चार पांच गो फारा के उतराए देलक। तो हीरू रौरे मन के पूछल जाए कि काठी में कौन सा काठी हीरू उतरायलक माचा से? तो जे आंबा काठी रहेला से के उ उतरायला। आइग सलगलक, काठी धरलक, अज अंगूर नझो बने। तो इस तरह से अंगूर जो है, यानी कि आइग जब लकड़ी जब जली तब उकर में का बनी? अंगूर बनी। तो अंगूर बिनु मछली पाके तो कैसे? तो अंगूर धीरे धीरे न जली, काठी उतना मोटका काठी है, तो जैसे जैसे काठी जली, उकर बादे उकर ठेंगोर जे कहिला या अंगूर जे कहिला से बनी। उकर बादे हुआ आइग में मछली के पकाव। तो आयो हार मछली के धोई के नाचुले सरय पतई निस्काय निस्कालक। तो हिया फिर से सवाल पूछल जाए कि सरय पतई का में उके पकाल गेलक मछली के? तो सरय पतई यानी सखुआ पतई में उके पकाल जाएला। और दूसरा, सरय पतई के उ का से निकलालक? तो नाचू से, छोटका जे डलिया रहेला से के नाचू कहल जाएला, सेकर से ओके निकलाल गेलक। छाइन में खोसल रसवा ऊपरे कर खैरका उतरालक और मछली के पतई में पुड़ियाए के टीप देलक। तो उ जे है, जैसे पतई है, अब मान के चला ई पतई है के, तो पतई के ऐसा करे के लिए तो कुछो खैरका हुई ने, यानी बांस कर जे पतला पतला रहेला, है ना, रस्सी टाइप से, एक तरह से रस्सी तो नहीं है, तो बांस के काटबा तो इस तरह से पतला रहेला, तो उके जे है हुआ पतई में पुड़ियाले आसान हो जाएला। तो ऊपरे खैरका से ऊपरे। रसवा ऊपरे जे है खरिका उतरालक और मछली के पतई में पुड़ियाए के टीप देलक, यानी कि उके बंद कर देलक। तले आयु हार हीरू से कहलक रह मछली पाके देले तले हिड़ुआ के साइन देबो। मतलब अब हिया कहत कि आइग बन गेलक, ठेंगोर बन गेलक। ठेंगोर बनल बादे हुआ मछली के पूड़ यानी पतई में ढाइप के उके राख देलक। अब कहत है कि धीरे धीरे जब मछली पाइक जाए तब उकर में बाद में हिड़ुआ के साइन देबो। काहे कि यहाँ डिमांड रहे केकर, हीरो कर, कि आज मछली खाबू और मछली में हिड़ुआ है ना साइन के ही खाबू। इतना कह के आयु हार चुआ देने दने पानी लाने निष्कलक बखराते। तो कहते कहते खिसे तो वो बनात रहे, तो खिसियाते खिसियाते तनी सुन और सब कामों करत थे और अंधारो हुआ थे के पानियो लाने के, तो अब तनी पकाए छोड़ देलक और ओकर बादे वो निकल गेलक चुआ बटे जहां वो पानी लाने जात रहे। और जाय के बेरा हीरू आलक और तुरते ओकर जबरदस्ती के चलते पहले उके मछली पका के पड़लक, तब जाते अब वो पानी लाने। अब देखा आगे का होएला। तो दो चार गगरी पानी लाइन हाँ ना लाइन रहतो से ई छोड़ा बेरा ले कुबेरा करके आयले और खरनात रही। तो कर माए कहते एखल ले तो हम हाँ ना कई गगरी दो चार गगरी पानी लाइन रहतो, लेकिन ई आवत है और तुरते कहते कि हमके खाए ले चाहिए और भी मछली पकाए के दे, तो एखन तक ले तो हम दो चार गगरी जे है पानी ले आनतल। तो एक तो आवत है देरी से और उकर बादे इकर नौटंकी जे है से तो है फरमात रही बेगर हेडुआ कर मछली नहीं उतरी। मतलब गरिया रही है, डांट रही है कि के मछली खाई के, लेकिन खाई कैसे है, हेडुआ साइन के खाई के। जैसन मेहनत मछली धरक में करत करिस सेहे तई पढ़े लिखे में करत हले नहीं बनता। तो my माने इसने कहे ना जतई तो खेले कूदे में या दूसरा काम में करत ही या ध्यान लगाती आजकल जैसे मोबाइल में ध्यान लगाए ना, एतई ध्यान जे है किताब कॉपी में अगर लगात ले तो बेस काम होतलक या बेस होतलक। मुंह हले बड़ा सवादल आहे खाए ले एखन ले चिकन चिकन चाहिए। तो कर माए कहत है कि तोके जो है पहिनत भात नहीं उतरत है, तोके मछली भात खाए, तो मुंह तोड़ बहुत चिकन चिकन है, तोके जो है ना खाली है ना सवाद सवाद चीज जो है खाए के मन करत है और पढ़े लिखे में बिल्कुल ध्यान नहीं देवत है। तो यही तरी ओकर माए जो है मछली के हिया है ना पकाए देलक और ओकर बादे गेलक पानी लाने। अब हमनी नेक्स्ट पैराग्राफ में देखा थी कि का दे है। तो नेक्स्ट पैराग्राफ में ही हमने यहाँ देखा थी कि बेटी है ना सुकराती भाड़ा भाड़ा चार धर पानी लाइन देलक और मुड़ में मुड़ कर बिंडा के छाइन कर भीत में खोसल ठेंगा में पिन्हा देलक। तो ओकर बेटी और माय बेटी दुइयो माय आगे पढ़बा तो पता चली कि ओकर जे बेटी रहेला सुकराती बहुत ही मेहनती रहेला और वो अपन माय कर सहायता भी करेला और पढ़े में भी तेज रहेला। तो तरी ओकर माय जे है पानी लाने जात रहे तो ओकर उ सहायता भी करला करो हो पानी लाइन देवत रहे। आयो हर पानी लाइन के अलग तले हरखा कर हेड़ुआ चुका ले तनिकुन हेड़ुआ निस्काय के रसुन मरचाई नून तेल दही के पकाल मछरी में हेड़ुआ साइन देलक। तो रौरो मन के पूछल जाए कि जे हेड़ुआ निकलालक वो कहाँ से निकलालक, तो हिया हाँ ना कहा थे हरखा कर है ना चुका ले उ निकलालक कहा काके हेड़ुआ के और उकर बादे उकर में का का सानलक, तो रसुन सानलक मरचाई सानलक और नून तेल के दही के पकाल मछरी में हेड़ुआ साइन देलक और उकर बादे कहलक कि ले अब तो खा। गाढ़ा हाँ ना गाढ़ा डूबा में भैर डूबा पहिनत भात संगे हीरू हेड़ुआ मछली खालक और फुरले खोर दने उड़लक। तो जे गाढ़ा डूबा रहे पानी पहिनत भात रहे से ले गाढ़ा डूबा में उ लेलक भात और ओकर बादे मछली जे हेड़ुआ सानल रहे से के खालक और खाते खाते उड़ देलक। तनी मनी बेरा एखन नहीं डूब हुई बासले हुई समय तो चल जाए कने तो हिया खोर बटे जेके हमने है ना गांव कर मैदान कह सकीला से के हमने खोर कहिला तो who बटे उ निकल गेलक। संगी हार मने खोर में घोघोरानी खेले लायक रहे। तो हुआ जे खोर में सब छुआ मन तो पहले आ रहे हैं तो मन खाए पी के पहले खेले ले निकल जा रहे हैं तो उ मन जे है घोघोरानी हुआ खेलत रहे। तो रौरा मन के पूछल जाए कि जखन हीरो जे है वो जाएला खेले ले हेड़ुआ और सानल मछली भात खाए के तखन हुआ कर गांव मन कर छुआ मने का खेलत रहे, तो घोघोरानी खेलत रहे। आगे हमनी हिया देखा थी कि का हिया पूछत है माय बेटी भात तियन करे my बेटी भात तियन करे में लाइक गेले। तो जैसे कि रौरे मन के बता ली कि सुकराती जे रहे बहुत मेहनती रहे और अपन my कर सहायता भी करत रहे, पानी लाने में भी वो सहायता करलक। तो जैसे बेरा डूबत है तो अब सांझ कर या बियारी कर जे खाना है सेके तो बनाई के, तो हिया जे है कहत है कि my बेटी दुइयो जे है उ तियन भात करे में लाइक गेले। बाप हार कचहरी में चपरासी रहे से घर नहीं घुर रहे बेरा तो घुरे कर हो जा रहे। तो हिया कहते है कि बाप हर जे हिया से एगो सवाल बनी कि बाप कहाँ काम करत रहे, तो कचहरी में चपरासी कर काम करत रहे और ई जे है बेरा हो जा रहे लेकिन फिर भी इहो नहीं घुरत रहे। तो हीरो एगो स्कूल जा रहे उकरो बेरा हो गेला घुरे कर लेकिन नहीं घुरत है। यहाँ बाप कर बेरा हो जा है घुरे कर लेकिन बापू नहीं घुरत है। तो ई तरी चिंता होएला। है ना। हीरू पढ़े में बड़ा कइया रहे। अब हीरू के बारे में हियां बताल जाथे आगे इकर, है ना, व्यक्तित्व के बारे में और कैसे ई व्यक्तित्व में या इकर जे ई बजर के बारे रहेला, कैसे खुलेला, से कहानी में आगे रउरे मन के पता भी चली। तो कइया रहे, तो कहे के मतलब हियां पढ़े में उके मन नहीं लागत रहे, पढ़े के लिखे कर मने नहीं करे। उके छोट खन ले बाप हरक कचहरी से घर घुर तक ले हीरू खोर में छुआ मन संगे छुर खेले में मातल रहत। तो जब तक बाप हर कचहरी से नहीं लौटत रहे, तब तक उ वह जे खोर रहे, यानी गांव कर जे मैदान रहे, तहां वो का करत रहे? छुआ मन संगे खेलते रहत रहे। फिर बाप आवी तो डरे, बाप का डरे उ आवत रहे, लेकिन सेकरो में ठीक से नहीं पढ़त रहे। तो ई तरी हिया दल रहे। बाप हर सुक्रति के भेज तक जा मैया, उ छोड़ा के धैर आनबे, बेगर धैर आनले उ पढ़े के नी बैठी। तो जैसे बाप आवत रहे, तैसे बेटी के कहत रहे, ये समझाते यहाँ कि जा, जब तक तो के धैर्य के नहीं लानबे, तब तक हीरू जो है बढ़े बैठे, पढ़े जो है नहीं बैठी और उके, है ना, तनी ध्यान देवे के होई, तबे उ का करी? पढ़े बैठी। अब उके बोलाए के का करत है उकर, है ना, दीदी जो है ले आनेला, लेकिन फिर कैसे नौटंकी करेला, से के अगला पैराग्राफ में यहाँ देखा बताल जाए, है ना। तो हम पढ़ी था, पढ़त ही रोरे मनी इमेज के देखबा और किताब जो है रोरे मन के सामने हुई, तो उम्मीद करीला हुआ तनी मनी देखे कर प्रयास करबा, हुआ देखे कर। तो सुक्राती पढ़े लिखे में तेज रहे, से चीज के हियां बतात है, जेके हम पहले ही रौरे मन के बता ही। तो हियां जे फोटो दिखत है, तीन चार गो छुआ है, लेकिन दुए गो छुआ के रौरे मन समझबा और हियां माय और बाप है, जेकर में माय जे है वो खाना बनाए लागे। तो सुक्राती पढ़े लिखे में तेज रहे। सांझ हो तक आयु हरक, है ना, घरक काम के संग्राय दे तक तले गोटे छोटे खिजूर पटिया के डिसाई के चुमखा में करंस तेल कर दिया बाहर के पढ़े बैठ जातक। तो हियां जे है अपन माय कर सहायता भी करेला और ये जे चटाई है, सेकर बारे में हियां दे है, खिजूर कर पटिया में उ का करेला? बैठेला और हुआ जे चुमका है, यानी कि जे दिया टाइप से हुई, जेकर में उ पढ़त हुए इंजोर करके, तो उ जे रहे उकर का रहे? तो उकर में कौन सा तेल डालल रहे? तो करंज कर तेल डालल रहे। तो रौरे मन के पूछल जाए, करंज तेल कर दिया में उ पढ़त रहे और कौन सा चटाई में रहे? तो खिजूर पटिया कर चटाई में। मुदा खैनासा हीरू दीदी हरक पढ़े देखियो के पढ़े के नी बैठक। तो हिया कहत है हीरू के पढ़े में ऐसे थोड़ी कहल जाए कि कैया रहे और अन पढ़े के मन नहीं करत रहे। तो एकर दीदी पढ़त है, सब काम कर के उ निकलाए के समय निकलाए के उ पढ़े बैठ गेलक, लेकिन ई जे है छोड़ा खेल कूद के अलग सेकरो में एखन पढ़त नखे, जबकि इकर सामने इकर दीदी जे है पढ़े बैठ गेलक। तो से ले हिया कहल जाए इकर बजर के बारे, पढ़ाई लिखाई के बारे में इकर कोई महत्व जो है उकर ई समझाते नहीं रहे। से तो पढ़े लिखे में ई कैया रहे और पढ़े लिखे में ध्यान नहीं देवत रहे। तो आगे का कहते सेके रौरे मने, है ना, पैराग्राफ में या किताब जो हुई, सेकर में तनी मनी उकरो में ध्यान रखबा। तो यहाँ कहेला कि मुदा आइयो हर कहलक, गाय गाय में सुकराती ठीन पटिया में बैठ तो जाता तो उके टोनकते रहतक, उफड़ते रहतक। तो छुआ हुए ना कि ना खुद पढ़ते, ना बगल वाला के पढ़े देवत है। तनी मनी होटका होटकी, कोथा कोथी ई तरी चलते रहेला। ना अपने पढ़तक, ना दीदी हार के पढ़े देतक। आइयो हर खोबराए के उके दोसर दने पटिया में थेचक देतक। तो जब छुआ परेशान करत है, तो उकर माय जे है कहत है कि तो ने पढ़तीस, कम से कम बेटी के तो पढ़े दे, बोल के उके दूसरा जगह ले गाय के बैठा देतक, थेचक देतक। मुदा हीरू इतना बैताल कि कतनो कर ले, पढ़े कर नावे निकले, चाहे कोनवे कर लेवे। से ले हम कहले कि इकर बजर के वाय हो जा रहे, मतलब कतनो समझात रहे इकर माय बाप, इकर माय इतना समझालक, लेकिन पढ़ाई कर महत्व के समझबे नहीं करलक। लेकिन जीवन में एगो घटना घटेला और उ पढ़ाई कर महत्व के समझेला। तो आगे ई घटना पता चली। खाली दीदी हार के पीछा लागत रहतक। दुयो ठोना ठोनी, मारा मारी, थोपा थोपी, कोथा कोथी, चटकना चटकनी होते रहता है। आयो हर रसवा जगह ले गुल करत रहतक, तोहरे मन बेस से पढ़बा रे कि इसने होत रहबा। तो आइयो जे रहे, कर जे माय रहे, से इमन कर आवाज के सुन के, इमन कर कोठा कोथी, है ना, लड़ा लड़ी, चटकना चटकनी सुन के कहत रहे, तोरे मन के पढ़े ले बैठे ले समय देही, तोरे मन पढ़बा कि यह सब करते रहबा? तो ई जे रसवा रहे, रसवे से ही आवाज देवत रहे। इमन कर, है ना, व्यवहार के देख के, खासकर हीरू कर व्यवहार के देख के उ तनी खिसात रहे रा, तोर आबा के आवेग दे, एखन धीपाई तोरे मन के नी, हाँ ना, धीपाई तोरे मन के कि नी, तब कांदते हाँ ना, भागे डहरनी बेटा। तो अब इकर माय जे है बाप का डर दिखाते और कहते, बाप के आवे दे, तब तोहनी के धीपाई, हाँ ना, तब तोहनी के पता चली और भागे के डहर नहीं भेटाई। ई छोड़ा तो ऐट कर देते, ना पढ़ी ना पढ़े दे। तो बेटा से परेशान रहे, कहते तो के तो पढ़े कर लक्षण के, तो पढ़े कर लक्षण के, लेकिन जे पढ़त है से को तो पढ़त नहीं देवे लागी। तो फरके फरके बैठ के पढ़ा, नहीं तो एखन एहे लुआठी में झोलबू, एखन कह देथो दुयो कर थोथना के। तो ई तरी गांव में बोलल जाएला कि दुयो भाई बहन लड़त है, तो माय के खिसात है और कहत है कि अपन अपन अलगे अलगे बैठ के पढ़ा, ने तो यहे जे, है ना, लुआठी है, यानी कि जे काय काठी जोरत है, सेकर जे आग में लागल रहे लुआठी हमनी कहे ना, सेकरे से मुंह के दागबो, तो तोहने चुप रहबा, ऐसन करके कहते। सुकराती कहतक, मोय का करू? अब देखा होवत तो है, गलती करत है है ना छोड़वा, लेकिन पता चलत है कि गायर सुनत है दोनों कोई, सुकृति भी गायर सुनत है। तो सुकृति कहते हैं हम का करी, परेशान तो हमके के करत है, ये जो छुआ है हीरू जे है से हमके करत है। आयु हार फिन कहतक गिनती पाड़ा के याद करबू से नहीं, तो छुआ के कहतक यानी हीरू के कहतक कि गिनती पाड़ा के याद करबू से नहीं, तो हिया अपन बहन से लागल है और को पढ़े नहीं देवत है। घोड़ा भर कर हो जाथिस और आइज ले कका गगा लिखे कर लुइर नी होला। तो कहते घोड़ा भर कर कहने का मतलब बड़का हो गलिक्स, लेकिन आज तक कका गगा तो के लिखे नहीं आवत है, ना पढ़े का किल साल भर ले स्कूल कर लूड़ी ताना थिस हलो हो एक अक्षर से भेंट नहीं होलक। तो कहे के मतलब ये कहत है कि एक साल से तो स्कूल जाथिस, लेकिन कखा गगा तो के लिखे कर या बोले कर आने एखन तक लुइर नहीं होइए, एक अक्षर तो के लुइर नहीं होइए, और तो जे है एते पचर पचर बोला थिस, अपन दीदियों के पढ़े नहीं देवा थिस। आगे कहला कौन बटे जे ई छोड़ा पढ़त है कि पोड़त है, तो है पढ़त हिस रे बाबू कि तोय पोड़त ही। इसने गांव घर में हमनी कहिला कौन बरन के ई छोड़ा होलक, पढ़े पढ़े कर तो कान के ओना है हीने कर हाँ ना हीने के का ताकत हिस। तो हिया उसका माँ को देख रहा होगा, अपना माँ को देख रहा होगा, तो ये है ना इसका माँ जो है वो बोल रही है कि तो हमके का ताकत हिस, यानी हमके का देखत हिस, तो के पढ़े कहत है तो पढ़। हीरू कहतलक ले तो तोहे पढ़ ले। अभी जे छुआ रहे तनी वो छुआ रहे नर्सरी एलकेजी क्लास में पढ़त हुई है ना, या एक दो क्लास में जे भी है, शुरुआती एक आध साल से जाते तो नर्सरी कखा कखा का बात होते तो नर्सरी एलकेजी में हुई, पहले तो ऐसे भी 4-5 साल होत रहे तभी स्कूल जात रहे। तो ई कहत है कि है ना ज्यादा इकर माए कहे लागे कि पढ़ पढ़, तो ई छुआ जे कहत है किताब के धराए के कहत है ले तब तो है पढ़ अपन माये के। माए हर कहलक मोय पढ़बो है ना, पढ़े जात लो एखन ले पढ़ के बता देते लो। तो इकर माँ जो है इनकी इकर माँ जो है से कहते कि अगर मैं पढ़े जात लो स्कूल तो पढ़ के तो के बता दे, लेकिन हमके तो पढ़ाबे नहीं करले, हमार माए बाप मने काल नहीं पढ़ाले से आगे यह पता चलेला। तो है ना ये पैराग्राफ रौरे मन के बता दही, आगे जो है हिया जो है देखे कर प्रयास कर रही थी। तो मोय का है ना मोय पढ़े जानतलो हले एखन पढ़ के बता दो। अब बेटा कहते कि ले तो है पढ़, तो माए हर कहत है कि अगर हमके पढ़े लिखे आकलक तो हम जो है पढ़ के तुके बता देते। मोर आयो आबा पढ़ुआए नहीं है ना घल तो हमके जब पढ़ुआबे नहीं कर ले तो हम कैसे किताब के पढ़े पारबो, तो पढ़ुआबो घर तय तो का लखे। लेकिन अपन माए बाप के दोषों नहीं देवत है, काहे कि कहते उस समय कर ऐसा परिस्थिति रहे कि ऊंचाई के भी हमके यहाँ पढ़ुआए नहीं पारता लग। 5 कोस में एगो स्कूल रहे, सेकरो में गांव भर ले 3-4 गो छोड़ा भर जात रहे। तो 5 कोस में दूर में स्कूल रहे, पहले तो इसने दूर दूर में स्कूल रहे, तो गांव से बस कई जन जात रहे, 3-4 गो छोड़ा मन का करत रहे जात रहे। लड़की मन के पढ़े कर तो बातें दूर दूर तक नहीं रहे। तोहरे मन के तो कोसे भर में स्कूल है, सेकर में ई हाल। तुकर माए कहत है कि तोहरे मन कर तो एक कोस में ही स्कूल मिल जाएला, ओकरो से नजदीक में मिल जाएला, लेकिन पढ़े में तो ध्यान नहीं लगा था। फिर हीरू फिर टोकात है और का कहत है जानी तब तोहे कायल से स्कूल नजीके तो आए। एकदम छोटे गो छुआ है से अपन माए से लाइक जाए, पहले तो कहत है कि ले तोहे पढ़, अब कहत है कि जा नजीक हो तो माए बाप या माए बाप नहीं भेज रहे स्कूल तो हम तो के भेजत ही, और जा कायल से तो हमर बदला तोहे स्कूल जा। आयो हार खिसा तक, अब एतै छुआ कहत है तो खिसाबे करी, मुंह चलाथिस दागू एखन कह देथू ई छोड़ा मोके भेजत है स्कूल, ओहे नहीं पढ़ लो लिख लो से ले तो तोके तोरे दुइयो के स्कूल भेजत हो। तो उसका माँ गुस्सा से है ना बोलत है या गुस्सा से है ना कहत है, खिसाई के कहत है कि हम नहीं पढ़ली से ले तो तोहने के पढ़ात हो, तो तोय अब हमरे से मुंह लड़ाबे, ओहे नहीं पढ़लो लिख लो से ले तो तोहरे दुइयो के स्कूल भेजत हो, पढ़बा लिखबा हले अकिल बुद्धि होई तो कोनो ठिन कमाबो खाबो करबा। तो ई के कहत है कि पढ़बा लिखबा बेस से तो कोनो जगह काम धंधा मिले तो बेस से रौरे मने तोहरे मने खाबा पीबा। एक चीरा कियारी में पोसाबे तो उकर घरे कितना जमीन हुई एक चीरा कियारी। तो कहत है कि एक टुकड़ा जैसे हम निकल ना, एक टुकड़ा 1 डिसमिल 10 डिसमिल जे भी है, तो वो कहत है कि ई एक चीरा कियारी में पोसाबे, इतने सुन जमीन है हमनी कर, अगर तो पढ़बे लिखबे नहीं ठीक से काम धंधा नहीं करबे तो कहाँ से तोर जीवन चली। भूती बनी कर के कोनो तय संग्राय देत हो तब घर चलत है। तो उकर जे बाप रहे सेहो कचहरी में चपरासी कर काम करत रहे, इहो ना बनियारी कर काम करत हुई और तब जाके घर चलत है। तो ई जे है इतना परेशानी उठाए के अपन बेटा के पढ़ाते बेटी के पढ़ाते, तो इकर बेटा के समझाए का प्रयास करत है। वही जे बजर के वायर है जे कि खुलत न के समझाए का प्रयास करत है कि पढ़ाई के तनी मनी पढ़ ताकि सही जगह में तो जाबे तो कमाबे खाबे और उकर बादे हमनियों कर जीवन जो है तनी बेहतर तरीके से चली। लेकिन उ जे छोड़ा रहे हीरू रहे से समझे कर प्रयास नहीं कर रहा थे। अब आगे पैराग्राफ में हिया देखा थी तले बाप घर आतक, तो इतना सब घटना अपन मुंह से अपन माय से उ जबान लड़ा थे, उकर से बोला थे और उकर माय खिसाए के समझाए कर प्रयास करत थे। तो इतने ही में उकर बाप का मतलब। जे कचहरी से है ना रहे, चपरासी रहे, वो घर घर अपन काम से लौटता और ई दिन तो उकर लेटो हो जा रहे, बेटो लेट से आवत है और पता चलत है कि उकर जे पति रहे या है ना मर्द रहे, वो का होवत है, लेट से आवत है। हीरू कर बाप बलुआ बूढ़ा बन के फेटा में मुड़ कान के तो पाए के, तो वो तनी सुन अपन छुआ के या जे हीरू केकरो से नहीं डरात रहे, तो बाप से तनी डराई बोल के वो तनी बलुआ बूढ़ा बन के आवत रहे। तो रोडन में के पूछल जाए कि वो का बन के आवत रहे, तो बलुआ बूढ़ा बन के वो आवत रहे। फेटा में मुड़ कान के तोपाए के गोटके छोटे बलुआ के घरक अंगना कर डासल पकल में चोखाए पजा तक और मुंह में मुंह ले बरन बरन कर खरखराल डरुआए नियर बोली निस्का तक। तो इकर बाप आवत रहे और बलुआ के मतलब जेके बलुआ रोड मने देख होबा, यहाँ तो इमेज नहीं डाली, तो बलुआ के लेवेला और जे पथल रहेला सेकर में पजाए कर प्रयास करेला, मतलब पजाए एक तरी करेला और आवाज तरह तरह के निकलाला, ताकि उकर जे छोटे एगो छुआ है से तनी डराई और पढ़े लिखे में ध्यान देगी। जेके सुन के हीरू डरे पढ़े लिखे कर घत के धैर ले तक। दीदी हार तो जानत रहे मोर आबा है के से के दीदी तनी बड़ रहे से ले उके पता रहे कि मोर आबा डरुआए ले ऐसन करत है, लेकिन वो छुआ छोट रहे, नर्सरी एलकेजी क्लास में पढ़त रहे, तो उके का पता हुए कि बाप हमर डरुआए ले ऐसन करत है। मुदा हीरू पढ़े लिखे में तन को ध्यान नहीं धरत रहे ना आगे धरलक। तो कहे के मतलब इके डरुआए कर, समझाए कर, सब तरीके से प्रयास कर ले। इकर माय समझाला कि इकर बहन समझाथे, इकर है ना जे बाप है से समझाए कर प्रयास करत है, लेकिन ई उकर महत्व के यानी शिक्षा के महत्व के समझे कर प्रयास ही नहीं करत है। से लेकर नाम राखल जाए है चैप्टर कर बजर के वाय, मतलब ई दरवाजा इतना मुश्किल है, इकर दिमाग कर दरवाजा इतना बंद हो जाए है कि चीजों के हाँ ना जे चीज है से के समझे कर प्रयास ही नहीं करत है। आगे का कहत है पैराग्राफ में रउरे बने देखबा। रोज स्कूल जाए के बेरा गांव ले संगे सब छवा निस्कत है। डहर में ढोड़ा गढ़ा दोइन कर आयर डिपा टोंगरी कर टाका टुकू बगीचा और गोटके टोला गांव पार करके स्कूल रहे। इतना बीच में हीरू कौन जगह जे हेराए जातक कि संगी साथी के बनार तक नहीं लागता लग। मतलब वो स्कूल निकले ले, स्कूल जाए ले घर से निकलत रहे, लेकिन कहाँ टाका टुकू जे कहे ना कि गीत है ना, नदी नाला पहाड़ पर्वत, तो इहे तरी हिया रहे टोंगरी कर टाका टुकू बगीचा मन में ई कहाँ बीच में हेराए जात रहे, ऊ कर जे संगी मन रहे सिको बनार नहीं लागत रहे, मतलब कहाँ पता नहीं चलत रहे। तो ई तरी हिया रउरे मन के बताल जाए कि स्कूल तो जाए ले निकलत रहे, लेकिन बीच में वो गायब हो जात रहे। काहे काहे कि उनके पढ़ाई पढ़े लिखे में मन नहीं रहे। कखनो धान कटनी बादे डोभा मन के छीट के मछरी खखरा धरता तो नी तो आयर धसना के कोड़ के चुटिया मुसा मन के धरता। तो अगर बरसात कर मौसम रही तो उ जाएला मछरी धरे और धान कटनी कर सीजन रही तो उ जे है धसना मन में मूसा मन मूसा चुटिया मन धान खाए ले आवे ने, तो उके धसना के काट पूछ के, अब 5 साल का छुआ रहे का तरी धरत रहे, लेकिन जैसे भी धरत रहे उहा मूसा चुटिया के धर के लानत रहे। और उकर बादे कहेला कि नी तो बांस कर ठोंगी में फुटकल लाशा से बनाल बांस खरिका से बोकली चरा मन के बजात रहे। तो रोरो मन के पूछल जाए कि का से वो बोकली चेरा मन के बजात रहे, तो बांस ठोंगी में फुटकल लाशा से बनाल बांस खरिका से। तो केकर लाशा बनाल रहे? तो फुटकल कर लाशा। तो ई तरी रौरे मने पढ़बा। अब आगे ही याद रखबा। आगे कहेला बन पतरा में बांस कमानी से बनाल गरु पहुंच कर फंदा बनाए के पड़की मैना खोता ले छुआ चरई मन के उतराए के पिंजरा से पिंजरा में पोसता। तो ई जंगल जात रहे, जंगल झाड़ तो रबे करे, तो वहां जात रहे, जे छोटका छौका चेरे मन के छुआ मन रहे से के धरत रहे और पिंजरा में लाइन के पोसे कर प्रयास करत रहे। तो पतरा में बांस कमानी से बनाल गरु पोंछ कर फंदा बनाए के, तो गरु कर पोंछ कर फंदा बनाए रहे बांस कमानी में और उके है जे छुआ मन रहे जंगल जात रहे और जे छुआ चेरे मन रहे से के धरत रहे और पिंजरा में पोसे कर प्रयास करत रहे। मतलब ई जे है बाहरी जे कहे ना ने कि घूमे फिरे प्रकृति से जुड़ाव इकर थोड़ा सा ज्यादा रहे। नहीं तो वन सोंधा सोंधा में मौर दैन बुलतक ए सब में उकर बेस मन लागत रहे। स्कूल जाते जाते बराबर छैमान हो जाए उकर हेवा हो जाए रहे। मतलब स्कूल जाए ले उ निकलत रहे, लेकिन बराबर उ स्कूल गायब हो जात रहे, पता चलत रहे घर से स्कूल ले निकललक और स्कूल तो पहुंचबे नहीं करलक, कहीं वन पतरा ले है ना चल गेलक, कहीं मछली धरे चल गेलक। और सांझ पर स्कूलिया छुआ मन संगे घर घुरा तक स्कूलिया छुआ मन तैर पढ़े लिखे के तू अपन घर वाला के ठगत रहे। स्कूल जाए बेरा निकललक, घर वाला सोचत है कि वो तो स्कूल जाए हुई, लेकिन बीच में वो कहीं हिने उदे चल गेलक। फिर जैसे छुट्टी होला समय होलक और वो स्कूल छुआ संगे घुर आवत रहे, तो केकू पता नहीं चलत रहे कि स्कूल जाए रहे कि नहीं जाए रहे। तब आगे यहाँ कहत है गांव कर स्कूलिया छुआ माने मधे सौ ले लिटिया क्लास में रहे, मुदा बाद में छोट मन ले बढ़ रहे। तो जब ऐसने रहे तो फेल हो गई, तो सेले बड़का तनी हो जाए हुई। आयो आबा हार के बेस ठकलक, तो ये आयो आबा हार के ऐसने करके नहीं ठकलक कि जाती स्कूल जात रहे है नहीं। फिर आगे लाइन में कहलक आयो आबा हार के का ठकी, ई अपने का हवेला ठकायलक। तो आयो आबा हार के बेस ठकलक, ठकालक का ठकलक का बेस ठकालक। टाइट देतक मुदा पार लागे के नहीं देतक। तो टाइट देतक मतलब तनी सुन जिद कर दे, जिद करे टाइप से यहाँ कह सकीला। स्कूल में कहिया दिसी कहिया नहीं दिसी से के बताए पारे मुश्किल काम रहे। तो स्कूल तो जाते नहीं रहे, बीच में गायब हो जाते रहे, इसलिए यहाँ कहल जाते कि कहिया स्कूल में ही दिखी से के बताना बड़ी मुश्किल रहे। आगे यहाँ कहेला कि एहे तरी खखरा मछली धरते, मौध छोड़ाते, चरई मूसा धरते, आंबा जाम कटहर डमुर डुमैर चार पियार खाते उकर पढ़ाई डूबिए गेलक। जिंदगी अपने हाथ कर चीज तो ना लागे, काम अपन हाथ कर जरूर है। तो समय कर साथे इकर उम्र बढ़ते गेलक, लेकिन फिर भी बड़े पढ़े कर ध्यान नहीं देला। तो सही चीज के कहेला कि समय कर साथ साथ जे है यहाँ बहुत सारा चीज बदले लागेला और उकर जीवन में एगो बदलाव यहाँ देखे कर हमनी के देखे ले मिलेला। केकर संगे कखन का हो जाए से के जानत है। बस चलते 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 अपन मन माइंड के बाप हार के का जानी का बीमारी धरलक कि छूटे कर नावे नी लेलक। तो अब उकर बीमारी जे है बाप हार के धर लेवेला, मतलब किसी तरह जे उकर कचहरी में काम करते रहे चपरासी से के एगो बीमारी का हो जाएला, धर जाला। अपन जानते मानते हर बरम दवाई दारू डॉक्टर मन के देखा ले, झाड़ फूक की कर ले, मुदा बचाए नहीं पार ले। मतलब बहुत प्रयास कर ले उनके बचाए कर, लेकिन उनके बचाए नहीं पार ले। क्यों कहे ना कैंसर ना का हो जाए रहे, बीड़ी तंबाकू पिए खाए कर उकर सबक उके ले डूबलक। तो उकर बाप जे है बीड़ी तंबाकू खात रहे, से बहुत सारा आदमी मन कहत रहे शायद उके बीमारी जे होलक से कौन सा बीमारी होलक, कैंसर। और रोरू मन के याद करे के चाही या याद होए के चाही कि इकर बाप कर जे मृत्यु होलक उ कैसे होलक, तो कैंसर से होलक। कहानी से तो यही पता चलत है कि उकर बाप जे है बीड़ी तंबाकू खात रहे, सेकर चलते कैंसर होलक, उकर बादे उकर मृत्यु हो गेलक। अब तो घरे अंधार दिसे लागलक, कोनो डहर नी सूझे लागलक। तो जे कमाए वाला रहे, मुख्य रूप से जे परिवार कर मुखिया रहे, सेहे देहांत सेकरे देहांत हो जाएला, घर जे होएला एक तरह से लावारिस टाइप से हो जाएला कि अब आगे घर चली तो कैसे कैसे हिया चली। तब आगे रौरे मन किताब में हिया देखबा आगे का होवेला। गांव कर मुखिया कर जोर से बाप हरक बदिल उके घरे केकरो नौकरी देख कर बात चलक। तो जब बाप उकर कचहरी में काम करत रहे चपरासी से, तो जे असामयिक मृत्यु हो गेलक तो कहल गेलक कि इकर घर में केकू नौकरी देवल जाए, मुखिया कर प्रयास होले। तो रौरे मन के याद रखे के होई कि यहाँ के प्रयास करेला नौकरी दिलाए कर, तो मुखिया प्रयास करेला। सुकृति कॉलेज पढ़े लाग रहे। तो समय जैसे जैसे बीतते गेलक वैसे वैसे उकर पढ़ाइयो आगे बढ़ते गेलक और जखन उकर बाप कर मृत्यु होलक तखन सुकृति जे यानी कि हीरू कर जे बड़का बहन रहे से कॉलेज में पढ़त रहे और हीरू तो पढ़े लिखे में ध्यान नहीं देलक, तो ई का पढ़ी। तो हियां जब नौकरी मिले कर बात आलक तो अब हीरू के तो मिली नहीं, काहे कि वो पढ़त लिखत है नहीं रहे, ओकर जगह कोई डिग्री रहे नहीं, तो मिल गेलक नौकरी के सुकृति के। और यही घटना जे है ओके बहुत ज्यादा प्रभावित करेला और हीरू गड़ा ढोड़ा डोभा अमझरिया में खाकरा मछली धरते रह गेलक। मतलब अपन जीवन में बहुत पीछे रह गेलक के हीरो। वो जब तक ओकर बाप जिंदा रहे तब तक ओके कोनो पता नहीं चलक, लेकिन जैसे ओकर बाप का देहांत हो जाला, ओके नौकरी नहीं मिल कर ओके बहिन के मिलेला, तब लागेला जीवन में हम बहुत बड़ा गलती कर देही। तब ओकर जे बजर के वायर रहेला, ज्ञान कर जे दरवाजा रहेला, उ का हो जाएला, खुल जाएला, है ना। जेके शिक्षा कर जेके महत्व नहीं समझलक से अब ओकर घटना में ऐसा घटना घटलक कि उ शिक्षा कर महत्व के समझलक और बाद में अपन दीदीए से उ का करेला, पढ़ेला। अगर चाहतलक तो छो बेरा से पढ़तलक और एखन अपन जीवन में आगे रहतलक और हो सके बाप हार कर जगह में उके नौकरी मिल जातलक, लेकिन उ बेरा उ नहीं समझलक। जब ओकर जीवन में एगो इस तरह का घटना घटलक तब उकर जे समझ रहे से खुलक। तो यह रहे बजर के वाई। अनपढ़ रही जातक चल है ना चलते हीरू ई मौका के गंवाए देलक। हीरू के बड़ा पछतावा होलक अपन नी पढ़े चलते, मुदा हीरू के बेस चेत ढुकलक। तो के चेत ढुकलक कि अगर हम पढ़ रहतलो तो ऐसा परिस्थिति हमर संगे नहीं आतलक। ओकर बंद ज्ञान कर बजर के वाई जे ढपाए जाए रहे खुलत नहीं रहे से ओकर मन कर हिम्मत और ताकत से खुल गेलक। तो जे बजर के वायर रहे, जे कतनो प्रयास करलक ओकर माय बाप बहिन मने समझाए कर कि शिक्षा कर काम महत्व है, पढ़ लिख आगे जाके जिंदगी बेस से चली, से केकरो बात के वो नहीं समझलक, लेकिन ओकर जीवन में इस तरह से घटना घटलक कि उ जे दरवाजा है वो खुल गेलक बजर के वायर कर। जीव जान से पढ़े कर महात्म के बुझ गेलक। अपन दीदी सुकृति के रोज पढ़ुआई के लिए गोहराए लागलक। तो अपन दीदी के आप कहते हैं कि तो हमके पढ़ा दे। तो ये चीज भी यहाँ समझाए का प्रयास करें गिरधारी राम गौंझू कि उ चाहतलक तो या उ समय सोच सकत रहे, अब तो हमर समय बीत गेलक ना, स्कूल जाए कर बेरा है हमर और ना ही हम एखन पढ़ सकीला। अगर ऐसा सोचतलक तो उ पढ़े नहीं पारतलक, लेकिन फिर भी वो अपन दीदी के कहेला कि हमके घरे तो पढ़ा दे और पढ़ लिख के आगे उ अपन जीवन के संवराए भी। तो दीदी यार हीरू के पढ़े लगन के देख के जीव जान से पढ़ुआई में लाग गेलन। अब सोचा कि जेके पढ़े पढ़े कहत रही से के जेके माय समझालक, बाप समझालक, दीदी समझालक, से छुआ पढ़त नहीं रहे। अब उ छुआ खुदे अपन दीदी जगह आए के कहते कि दीदी, मोके अब तो पढ़ुआए दे, हम हिया किताब के पढ़ब। हीरू गेलक फागुनो में धूर उड़ाए के दिखाए देलक कि पढ़क ले उम्रे कर नहीं, मन कर इच्छा कर दरकार होएला। तो हीरू बताए देवेला अपन है ना, मतलब प्रयास से कि कितना बेहतर है ना कर सकेला कि समय जे है पढ़े कर उ उम्र कुछो नहीं रहेला। अगर मन कर इच्छा है तो कोई उम्र में आदमी जे है पढ़ सके ना। से ले तो पिछला हमने जे कहानी पढ़त रही, से कर में वयस्क शिक्षा कर महत्व के बताल जा रहा है कि शिक्षा खाली नौकरी करेले नहीं होएला, उ समाज के सही रास्ता दिखाएला और बहुत सारा सरकारी योजना है से कर लाभ का पता चलेला, भ्रष्टाचार से कैसे हमनी के बाँचे के, से सारा चीज का पता चलेगा। तो शिक्षा जो है बहुत तरीके से समाज के या समाज के जे व्यक्ति रहेला से कर व्यक्तित्व के सुधराए कर प्रयास करेला। तो ई तरी हिया बतालक कि अगर मन कर इच्छा हुई तो उ कोनवे काम कखनो कर सकेला। हीरू कर दूरा में जे आंबा कहियो फर नहीं धैर रहे, सेहो फर से लैर गेलक और हीरू गांव कर ग्राम पंचायत कर दलपति बन गेलक। तो ई तरी उ पढ़लक लिखलक और गांव कर ग्राम पंचायत कर दलपति बन गेलक। तो रउरा मन के पूछल जाए कि का बन गेलक उ लास्ट में पढ़ लिख के अपन दीदी से? तो गांव कर ग्राम पंचायत कर दलपति बन गेलक। तो ई तरी हिया हमनी के पता चललक कि कभी कभी कोई बात हमनी के समझ में नहीं आवेला, लेकिन जीवन में कुछ कुछ ऐसा घटना घटेला कि वो बात हमनी के केवल हाँ, केकरो समझाए के जरूरी नहीं पड़ेला, वो घटना ही हमनी के समझा देवेला। तो वह तरी हीरू कर घटना में एक घटना घटलक जेकर ओकर असमयिक ओकर बाप कर मृत्यु होलक और ओकर बादे है ना उके चेत आलक कि अगर हम पहले से पढ़ रहतली तो हमके नौकरी मिलता लक और हमार जे एखन स्थिति है से स्थिति नहीं रहतलक। लेकिन उ ओकर से निराश नहीं होलक, बल्कि उस समय से जबकि उनके पता चलक या कहे पहले कहानी में भी कही रही, जब जागो तब सवेरा, जब उनके समझ में आए गलक पढ़ाई कर काम आवत है, तभी से वो पढ़े के शुरू करलक और तेज तो रहबे करे, बस पढ़े में मन नहीं करत रहे। पढ़ के बताए देलक कि मन कर खाली इच्छा होवे के चाहिए, कखनुए कोनो काम के करल जाए सकेला और उ पढ़ के ग्राम पंचायत कर बास में दलपति बन जाएला। तो यही तरी हिया गिरधारी राम गौंजू जो है शिक्षा कर भी महत्व बताए हैं और मन कर इच्छा कर बारे में बताए हैं कि मन कर इच्छा रहले बहुत मुश्किल काम जे है वह वो भी आसान हो जाएगा। अब इके हमनी नेक्स्ट वीडियो में माइंड मैप के थ्रू रिवाइज करे का प्रयास करब। तनी कहानी जो है वो लंबा रहे, तो उम्मीद करीला वीडियो हमके लागेला आधा घंटा से तो पारे हो जाए। अभी 46 मिनट हो गया, पौने हाँ ना 0.75 घंटा हो गया। तो उम्मीद करत ही अगर एखन तक देखत हबा तो कहानी में तनी इंटरेस्ट हुई या रोरे मन के कहानी जे सुने के या एग्जाम कर जे टेंशन है, कहे ना कि छुआ मन के एग्जाम के टेंशन है, तो उके तनी सुन बेस है। ऐसे टेंशन नहीं रहना चाहिए। रोरे मन के तनी मनी पढ़ते रहे के चाहिए। पढ़ते रहबा तो तनी तनी कुछ ना कुछ रोरे मन के दिमाग में जाते रही, तभी एग्जाम का नोटिफिकेशन आवी तो रोरे में जी जान से पढ़बा तो वो चीज घुसी और नहीं तो नोटिफिकेशन आवल बादे खाली पढ़बा तो फिर बहुत सारा चीज जे है वो दिमाग में नहीं जाला। प्रेशर में हिस्ट्री पढ़े के, ज्योग्राफी पढ़े के, मैथ पढ़े के, रीजनिंग पढ़े के, बहुत सारा चीज पढ़े के वेला। तो अगर पहले से पढ़ते नहीं आबा, एग्जाम का नोटिस आवी तब रउरे मने पढ़बा तो फिर कैसे हुई, है ना? से तनी मनी पढ़ते रहा, समय निकला के 1 घंटा, 2 घंटा, 3 घंटा, जखन नोटिफिकेशन आवे तखन 4 घंटा, 5 घंटा, 8 घंटा रउरे मने पढ़बा और दूसरा एग्जाम के भी रउरे मने ध्यान में राख के पढ़ सकेला। ऐसा नहीं है कि खाली झारखंड में है, दूसरा जे सेंट्रल गवर्नमेंट कर एग्जाम है सेहो मन में ध्यान देवा। एखन ग्रुप डी कर है ना फॉर्म तो अब लास्ट हो गेलक है, हमके लागेला 2-3 तारीख तक भराई समय है मार्च में। तो अगर भइर होबा तो, नहीं भइर होबा तो वो भर सकेला। सेंट्रल गवर्नमेंट कर भी एग्जाम रउरे मने देवा और अगर ग्रेजुएट लेवल का है तो तनी मनी ग्रेजुएट लेवल कर जे सिलेबस है से के भी रउरे मने ध्यान देबा और के भी पढ़े कर प्रयास करबा। बहुत सारा अथी है, स्कोप है। नागपुरी अगर रउरे मन कर भाषा है तो इस सकेला बहुत सारा विद्यार्थी ऐसा है होबा जे कि नागपुरी में रउरे मने ग्रेजुएशन कर होबा या एमए कर होबा तो नेट जेआरएफ भी रउरे मने निकलाए सकेला और उकर बादे आगे अपन करियर के संवरा सकेला। तो मिली नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।